कॾहिं कॾहिं बुर्श करण जे बावजूद बि साह में बुई महसूस थींदी आहे, जंहिंजो सबबु नंढड़ियूं ग़लतियूं बि थी सघनि थियूं। माण्हू बुर्श करण बावजूद साह जी बुई बरक़रार रहण जो सबबु बणिजंदड़ हिकु आम ग़लती कंदा आहिनि, जंहिंजो ख़्यालु रखिजे त इन परेशानी मां छुटकारो मिली वेंदो। आम तौर ते ज़ुबान, ॾंदनि ऐं मुहारनि ते ग़िज़ा जा ज़र्रा गॾु थी वेंदा आहिनि, जंहिंसां साह में बुई पैदा थी वेंदी आहे। इहे ज़र्रा जॾहिं पुराणा थी वेंदा आहिनि त वात मां बुई अचणु शुरू थी वेंदी आहे। इन जो इलाज त ॾंदनि जे बुर्श सां सफ़ाई आहे, पर माण्हू अक्सर ज़ुबान ते ध्यानु न आहिनि ॾींदा। ज़ुबान ते मख़सूस बैक्टीरिया मौजूदु हूंदी आहे, जेका ख़ुराक जे ज़रनि सां गॾिजी साह में बुई जो सबबु बणिजंदी आहे। इन मां छुटकारे लाइ बुर्श खे उबतो करे पोएं हिसे ते गॾु थियल बैक्टीरिया खे साफ़ कजे। सोलनि लफ़्ज़नि में चइजे त साह जी बुई वारे मसइले मां आजपे लाइ ॾंदनि सां गॾोगॾु ज़ुबान जी बि सफ़ाई कजे। यादि रहे त साह जी बुई जा ॿिया बि कारण थी सघनि था, पर 80% खां 85% केसिस में वात जी बुई बैक्टीरिया जे करे थींदी आहे।